वो मन्ने सूट मंगाया था, ले आए? सूट? हाँ। कद कही थी? कल कही थी, भूल भी गए इसी तावले। अब भूल गया स्याणी, our new बता, तेरे तो है ना हर दूसरे दिन नए खर्चे पावै हैं, इतने खर्चे कित तै पाड़ूंगा मैं? अगर खर्चे ना पाटे थे तो ब्याह करके ल्याणी जरूरी थी के? जिब तो मोड़ बांध के चल्या गया, जिब तो जी सूखा था तेरा। पसंद भी थारे घर क्यां की था मैं, ठीक सै ना? रहण दे ना, जे खुद का घर का ब्योंत ना था तो जरूरी कोनी था कोई। ब्योंत तो सै, फिर तेरे शौक के जा रहे सैं? ओहो, जणु ल्या के दे दे हैं। लुगाई, तू न्यू बता, तेरी सारी चीज तो तू कदे भूलती नहीं, कदे तन्ने मेरे ते कही है, भाई तेरे भी कपड़े देख ले, तेरे भी लियाऊं, मार्केट में चाल पड़ां इकट्ठे होके? फिर ना, लड़ाई तै फुर्सत हो जिब ना। इस घर का धंधा फूकूं के तेरे पे ध्यान दूं मैं? तेरी माँ रही, उसने कह दिया कर, मन्ने भी को बाजे थोड़ा बहुत है। क्या एक माँ नै काम की कहूंगा? काम की कहूंगा। और वा ठेला सी बैठी रह, वा नहीं कर सकती थोड़ा? देख मेरी माँ ठेला नहीं कहते कि मुंह तुड़वा लेगी, पहले बता दूं। मुंह तुड़वा लेगी। सासू सै तेरी, समझा तो माँ सै। मेरे सिर पे ना चढ़े ज्यादा तो, ठीक सै? सिर पे मैं चढ़्या हूँ? देख काम सिर जाण लाग रहा था, टोक दिया तन्ने। बस रहण दे, बेरा जिसा काम जा, गट्टे भिड़ा के आ जाएगा न्यू ही, और किमे काम है ए कोनी तन्ने। अच्छा, घर खर्चा न्यू चाल रहा है, ठा ल्याऊं मैं तो बाहर जाके, हैं? हाँ, दिखा है वो तो जिसा घर खर्चा चाल रहा है। जो मेरा काम सै ना, उससे जाण लाग रहा हूँ। कैटरिंग का ठेका ले रखा है मैंने। बस यो एक काम पल्ले रह गया तेरे, लोगां के जूठे बर्तन ही ठावैगा। जी बेशक लोगां जूठे बर्तन ठांदा हूँ मैं, थारा तो पेट भर रहा हूँ ना। ठीक सै, वो टूक बण रहे, ल्याऊं के दूं के ना? खुआ दी तन्ने पलोथण, बाहर खा लूं इसतै अच्छा मैं तो। हाँ तो खा ली फिर, के शान दिखावे है? तो शान भी मैं दिखाऊं के? मेरा दिमाग खराब कर दिया कति, काम पे जाण का जी ना कर रहा। क्या हो गया? कुछ ना बाबू। क्या दिमाग खराब हो गया तेरा? ना, कुछ ना, बस काम के सिलसिले में थी कोई बात। अरे बेटा, हम तेरी उम्र में थे ना, म्हारा तो कभी दिमाग खराब कोनी होया, हैं? और तेरा दिमाग क्यां खराब हो रहा है सारी बार? बाबू, वर्कर तो टाइम पे पूंचे ना है, ब्याह आळा का फोन आण लाग रहा बार बार। बेटा, मजदूर टाइम पे बुलाणा हो ना, तो मजदूर गेल दोस्ती आळा हाथ बढ़ाया कर, अर तै मालिकपणा ना दिखाया कर। अर तू बाळकां नै स्यान राखे है, कोई सुल्फा पीणिया सै, कोई सान दारू के बगड़ मारणिया सै, उननै फ्री का सौदा मिले है, इसा नै साथ राखेगा तो बेटा इसा ए काम चालेगा। बाबू, ब्याह सारे तकड़े चाल रहे हैं, माणस मिलदे हैं ना। बेटा, माणस मिले जिद नै, जिद तू माणसां गेल बणा के राखेगा। अगर खाली बैठे हो ना, 10-20 रुपये उनके ऊपर खर्चेगा ना, तो बढ़िया रहेगा। और सारी बातां गोली मारते हैं। मैं न्यू कहूँ था बेटा, देख, तीसरा साल लाग गया उसका पीस्यां का, रामधनिये का। 40,000 भी बतावै था। अरे बेटा, पीसे ले के दे दे, रोज की टोकण लग गया गाल में। उसका बाबू भी, छोरा मिले छोरा, और उसका पोता मिल जाए तो वो भी टोक खड़्या हो मन्ने तो। तो बाबू, उन तै कही तो थी फसल पे हिसाब करांगे। इब कौन सा टाइम सै, खेती बाड़ी के सैं उनके रुपये, बांध बुआई के। तो बेटा, बांध बुआई नहीं हो के, हैं? तै तो इस कैटरिंग में बड़्या रहे है, हैं? खेती मन्ने करवाणी पड़े एकला नै, बिरान होया रहूं मैं। अरे तू बेटा इन चीजां नै सोच के फिर काम करया कर, अगर मन्ने पैसे लेके दे देगा ना, तो यार मेरा टोकणा बंद हो जाएगा, ना तो मैं तो उस गाल में जाणा बंद कर दूंगा। गाल में जाणा बंद कर दूंगा तो घरां खड़्या होगा वो। तो बाबू, वो तीन ब्याह ओटे थे मैंने, दो तो निपटारा हो लिया, इब एक रह रहा है, फिर तीनों इकट्ठे रुपये आ जाएंगे, फिर दे देंगे उनके रुपये। ठीक सै बेटा, देख लिए तै किमे करो, आराम तै जाया कर, अर घर तै है ना गुस्सा में नहीं लिकड़्या कर बेटा, आराम तै हंसदा बोलदा जाओगा ना तो दिन अच्छा रहे। आई समझ में? ठीक सै बाबू। जा बेटा। ठीक सै। हाँ, आराम तै जाइए है। ठीक सै, शाम नै लेट आऊंगा मैं, आज रात का ब्याह है। ठीक सै बेटा। ठीक सै ना? ध्यान राखिए बस अपणा। ठीक सै बाबू। कड़ै गई? मोटरसाइकिल भी स्टार्ट ना होके देवे। सारे गिर जाओ ज्योति। ज्योति, है बेटा, के करण लाग रही सै तू? माँ, दिखदा कोनी के करण लाग रही हूँ? घेर मारी तो काम ही करदी होगी। वो तेरे सुसरे नै घर आए नै 2 घंटे हो गए, चाह की बाट देखे था। मन्ने कही मैं बणा दूं, बोले ना, ज्योति बढ़िया बणावै सै। माँ, पूरा बताण आई, इसतै आच्छा बणा के दे देवे रे। ज्योति, पहले तो मन्ने या बात बता कि तू छोह में क्यां तै आ रही सै? यो घेर का काम था, दिन में टाइम काढ़ के मैं ही कर जाऊँ। अरे। ए माँ, रहण दे बस, क्यूँ मीठे लपोसरे लाण लाग रही है? अगर जे तैं करे तो मन्ने क्यां नै आणा पड़े रे? ए बेटा, तू तो इसी बात करण लाग रही है, जाणे मैं कोई काम करदी ए कोन्या। अर एक बात बता मन्ने, वो छोरा रोटी खा के गया था के? रहण दे, इसी भली औलाद ना जाम रखी तन्ने, जो कहे तो रोटी खा के चल्या जागा। छाती फूक हो रहे सैं सारे। ज्योति, किसी बात करण लाग रही सै तू? रोज की रोज वो छोरा बगैर रोटी खाए चल्या जा है, भूखे नै घर तै काढ़ दे है तू। माँ, मैं काढूं के उसनै घर तै? ले, मैं तो चली जाऊंगी म्हारे घरां। देख लूंगी, जे बस जाएगा तो ढंग तै। ए, मैं नू थोड़ी कहूँ सूं, तू भी उरे तै चली जा। एक बात बताऊँ तन्ने, लुगाई चाहवै ना, बेरा कोन्या के कुछ कर दे। अरे के माणस पे काम करवा ले, पर तेरा बेरा कोन्या के हो रहा, समझ में कोन्या आती नै, क्यां तै छोह में आई रह सै। हाँ, मेरे ही कांडे लाग रहे हैं, मैं ही भिड़दी चालूं सबकै गेले, पर मन्ने ना समझदा कोई। अरे तेरे समझण में कमी के रहगी, मन्ने नू बता, कौन सा तन्ने किमे कहवै सै? काम तेरे गेली गेली करवाण लाग रही सारा किमे, नहीं तो औरां के बहुआं देख जाके, सासू बैठी ठोर तै खाट पे बैठी मंगावै सारा किमे। बस रहण दे माँ, ज्यादा बात तो मारे ना। ठीक सै भाई, तेरा जी करे ना उस टाइम आ जाइए घर ने, मैं तो जाऊँ सूं अर रोटी भी पो ल्यूँगी अपने आप तै। हाँ तो बना ली फिर, किसने सुणान लाग रही है? हाँ तो बना ल्यूँगी, किसने सुणान लाग रही हूँ। बेरा कोन्या कड़े का छो कड़े उतारण लाग रही सै। अर वो छोरा है ना, आज तो भूखा चल्या गया है, आगे तै ध्यान राखिए, टाइम पर टूक पो के दे दिए उसने। सारा दिन काम करे उड़ै, वो बेला कोन्या बैठा रहने। हाँ, काम करे था, न्यारा है वो चीफ मिनिस्टर की जो कुर्सी पे बैठा है। अच्छा, वो एक वो मिनिस्टर की कुर्सी पे बैठा, वही काम करे है के? उसने तो खाली ऑर्डर देणे होवै हैं, और जो छोरा काम करे है ना, उसमें खून पसीना एक करना पड़े है। एक दिन जाके देखिए गेली, जिब बेरा लागेगा। मन्ने क्यां ने जाणा है? अरे ये तो मेरे घर क्यां ने करम फोड़ दिए, जो ब्याह दी इसे इस्यां कै। के इस्यां का के देख लिया तन्ने म्हारा, हैं? दाऊं बैठी मौज करण लाग रही है, हर चौथा दिन तन्ने नए लत्ते चाहिए, हर चौथा दिन तन्ने नया सामान चाहिए। तो किस बहू ने कोन चाहिए और कौन कौन ल्या के तो देवे? तेरे के ढाल कोई कोन्या करे, अपना घर है ना, अपना ब्योंत के हिसाब ते देखणा चाहिए, ब्योंत के हिसाब ते बसा लेवे। तो इब ताईं तो ब्योंत के हिसाब ते चाल रही थी, पर इब मन्ने नू लागे ब्योंत तै बाहर होणा पड़ेगा। तो इब के हो गया? इब इसा के तन्ने न्यारा देख लिया? बेरा कोन्या के भूत सवार होया रहे। चली जाऊंगी मैं अर पो ल्यूँगी, आ जाइए तेरा मन करे उस टाइम। ये मन्ने ज्ञान देण ना आई है। एक तो इनका गोबर गेला गोबर हो रहो, ऊपर तो फिर सुणो इनकी। आप चल जाइए। भाई साहब। हाँ। वो हलवाई लाग रहे हैं ना, हाँ। उड़े बिजली का प्रबंध करना है रात खातर। कोई ना, कर देंगे यार, एक बार पूरा बाहरली साइड लगा दे, मेन में जरूरी पहला। भाई जल्दी कर ले, हलवाई तो भी लाइट की जरूरत है, रात में उन्हें भी काम सै उड़े। अरे मेरे बंदे आ जाए बस एक बार यार, ये फोन ने कोन चकण लाग रही। यार किसने ठेका दे दिया तेरे ताईं? कोई काम ढंग का कोन दिखता। सारे तो कर दिए यार, एक हलवाई और रह रही, वा लगा दूंगा। अच्छा एक बात बता यार। हाँ। ब्याह सा है अर किमे रौनक सौनक कम दिखण लाग रही है, के मैटर है? आपां ने रौनक सौनक तै के मतलब है भाई, आपां ने अपने पीसे मिले हैं, पीसे ल्यो और चालो अपने। अरे फिर भी बात होगी कुछ तो, बताओ तो का। अरे यार के बताऊं तन्ने भी, बात तो घणी बुरी सै। किस तरह? और के, देख, जिस छोरी का ये ब्याह है ना, हाँ। उसका पहला ब्याह हो लिया, और वा होगी विधवा। विधवा होण दे इनके घर आळां जितने धन दौलत उसका नाम थी, हाँ। वा अपना नाम करवा ली। अपना नाम करवाया पाछै उसका करा दूसरे का ब्याह। अच्छा। वो आदमी सै कम से कम 60 साल का बुढ़ा। 60 साल का बुढ़ा? हाँ। यार, जो दुल्हन है, वो तो कितनी जवान है, 20-25 साल की है। और वो ही तो कहवां, हाँ, पीसे चक्कर में ब्याह होण लग रहा भाई। अच्छा। हाँ। वो बुढ़ा है, वो अमीर आदमी, पीसे धन दौलत का मालिक है, ये आगे बेच देंगे उसकी। यार, धन दौलत का के बनेगा जब आदमी बुढ़ा है, हाँ, अर या जवान, यो तो यार गलत होण लाग रहा है, कते गौ हत्या होण लाग रही है भाई, या तो। भाई, इसके सासू ससुरे तो कोन समझते या बात है, आपे तो समझ लेंगे, ले बात धन दौलत तै के हो, आदमी इंसान देख्या जा है। अच्छा रे। लेकिन ये कुछ कोन देखते। भाई, सच कहा ना, कलयुग आ लिया। यो तो कते खड़्या नाश होण लाग रहा है, हट तो। भाई, कलयुग का ओडाणा रह रहा बस। अर मन्ने तो लागे ओडाण आळा है बस। अस तो बोल, देख आणी जाणी सुण लेंगे। सुणी जांगे, अपना के बिगाड़ेंगे। अच्छा। आपां ने अपने दो तार लगाणे हैं, सामने जाएंगे पेमेंट मिले, पेमेंट मिल रहे आप बाहर, आपां ने के मतलब, चाहे म्यास का ब्याह हो, चाहे गां का ब्याह हो, और चाहे लुगाई का ब्याह हो। चलो ठीक सै, तू जा, हलवाई धोरै देख, एक बार चेक कर। चलो, उड़ै कनेक्शन भी करने हैं दो तीन और अलग तै। कर दूंगा। यार, यो तो किसी की जिंदगी बर्बाद होण लाग रही है। मान्या विधवा है, फिर न्यू थोड़ी है कि धर्म धक्का दे देंगे। रविंद्र, तन्ने कुछ ना कुछ करना पड़ेगा। गलत होंदा तू देख नहीं सकता। अर इसके लिए तो कति गलत होण लाग रहा है। इसकी जिंदगी कति नरक बन जाएगी, जिस बुड्ढे के लिए इसका ब्याह हो गया तो। उतर ले। मैं न्यू कहूँ थी ना। के? कामांगे तो करके। मैं अपने आप सुलटूंगा ना। माँ, माँ। ज्योति, वो छोरा आ लिया लागा, गेट खोल। अरे बात सुन मेरी, सवेरे भी वो भूखा प्यासा जा रहा है, अरे प्यार तै बोलिए, कड़े छो में बोलण लाग जे फिर तो उसतै। ठीक सै। अरे बेटी, देख, म्हारा ले दे के थामी दोए हो, आई समझ में? बेटी, तू उसकी नहीं होगी तो दूसरा कौन होगा? थामी ने जिंदगी बितानी एक दूसरे के साथ। जा गेट खोल दे बेटी, बाट देखण लाग रहा हूँ। ठीक है बाबू। बेरा नहीं, के हो यार ऐसे? हैं? पहला कहाँ का शुरू हो जाए। यार, सत्ती कौन सा इसका? ये कौन है? अपने तो थोड़े चाबे तो कोनी है। हैं? नमस्ते। नमस्ते। कौन सा या? माँ, मैं इसके लिए ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? अरे के मतलब सै तेरा यो? म्हारे तै बिना पूछे अर तेरा ब्याह हो रहा रे? बाबू, यो ब्याह थोड़ी है, कति कैद में गेर राख्या हूँ। अब मेरी पसंद तो थी ना या कदे तो। अच्छा, तो या पसंद थी? मेरे खर्चे तो पाटते कोनी, इसके पाट देगा के तू? चुप हो जा। क्यों हो जा चुप है? बाबू, चुप रख ले इसनै इबे। एक तो ये हाथ ना काढे, आई बात समझ में? खुद कसूर मारे और मन्ने कहण लाग रहा है इबी। और कुण है या, कड़ तै ल्याया इसने ठाके ने? या वाए है जो मेरी पसंद सै, ठीक सै ना? ओहो, और तन्ने जमा शर्म कोनी आई है, हैं? तन्ने न्यू कोनी बेरा था इसका ब्याह हो रहा पहले ही? इस ताईं कुछ कहने की जरूरत ना है, मैं ले आऊं ब्याह के इस ताईं। तो तेरी के माथे की फूट रही थी, तू ले आया ब्याह के ने? मैं तो घरां होंदे सुहांदे तू दूसरी बहू ले आया। उस दिन फूटी थी माथे की, जिस दिन तेरे ते ब्याहण गया था मैं। अच्छा? हाँ। इब तन्ने या अच्छी लागण लागी? ये तो पहले तो अच्छी लगे थी, इब तक ही। तो पहले लिया ना फिर, मेरी क्यों जिंदगी खराब करी तन्ने? जिंदगी तो मेरी खराब कर रखी है तन्ने, तेरी के जिंदगी खराब होती इसमें? रविंद्र, के बोलण लाग रह्या है? नू देख ले, ब्याह था ऐसा तू, अर घर में बहू रही तेरे, अर फिर भी तन्ने यो काम करया है, सोची ना तन्ने थोड़ी बहुत भी। माँ, तन्ने तो मेरे में कमी लाग्या करदी, इब अपना पूत के पैर देख ले। तो बेटा, तेरे में कमी किस दिन बताई हमने? बता दे मेरे तै। सवेरे भी यही समझाऊं थी मैं तेरे तै। माँ, मैं तो नाट्या था इसके लिए ब्याह था जिब मेरा, क्यों तम धक्का परथाला लग रहा मेरा? के धक्का परथाला कर दिया हमने? दाऊ राजी खुशी सबकी में बात करके फिर ब्याह करया है, तू नाट जा रे। अरे माँ बाप सां हम तेरे, म्हारा हक बणे सै म्हारी औलाद का फैसला लेण का, तेरा फैसला लेण का कोई हक कोनी बणे। अर तन्ने सोचनी चाहिए थी पहला, अरे कम तै कम तू ब्याह दिया, थ्या दिया, जिसके गेल सात फेरे लेके आ रहा, वा तो तेरे घर ही बैठी, अर तू इस दूसरी ने ठा ल्या आए। कम तै कम तू तो सोच रे, एक बार पूछ तो ले रिश्ते हैं भाई, तेरी क्या अहमियत रहेगी इसकी जिंदगी में? बाबू, इससे क्यों सुनाना लग रहा था जब मैं ले आऊं तो? मूर्ति बन के खड़ी होगी बाबू या तो इबे। इससे कुछ मत बोल, बार बार ना कहूं एक बात में मैं। के करेगा न्यारा है? और तू करण जोगा है भी के? ना। इससे बद्दी। क्या तो कहा उसने कि मैं ना बोले, और क्यों ना बोले? उसकी सौतन तू घर में लेके बिठा दे, अगर वा किमे बोले भी ना के। अरे हम उसके गेली सां, आज वा गलत कोन्या, सही है अपनी जगह, गलत तू है। अरे बेटा, या इस घर में कोनी रहे, एक तर लाख ते पहला बताई तेरे आगे, जो हम ब्याह के ल्याए थे तेरे, वा इस घर में रहेगी, इसकी कोई ठोड़ कोनी आड़े। माँ, जे तू उसके गेल है ना, तो तेरे दम पर रख ले, मैं इसके लिए खड़ा हूँ और या रहेगी इस घर में ही। के बोलण लाग रहा सै तू? सही कहूँ माँ मैं। आज तो पहले तेरी जबान ना खुली तेरे बाबू के सामने यार, और ये तू के बोल्या? सही बोला हूँ बाबू। के बोल्या? हैं? के बोल्या रे तू? जान तो मार दूंगा, मेरा जमेड़ा बीज सा है, समझ में? जो मैं चाहूंगा ना, वो इस घर में होगा। ताम जी ऊंचे कूदो छे नीचे, या इस घर में रहेगी। किस तरह रहेगी? किस तरह? तू क्या बकवास करना है? बस बाबू, ऊंचा ना बोल। जोर लगा के बोले, हैं? जोर लगा के बोले, अरे जोर लगा के बोले बाप का आगे, हैं? इसी दिन खातर जमे था के तू, हैं? हरामी। तू भीतर ने जा, मैं अपने आप सुन लूंगा सारा। भीतर ने सोच समझ के जाइए, बस। सोच समझ लिया, या तो आड़े रहेगी और या जाओगी अंदर। कौन है? के दिखाइए बाबू। तू इस घर में बड़े कोन सकता, अगर म्हारी नहीं रखेगा तो मैं कौन रहने दूं? काम लेकर जाओ, मैं आड़े रहूंगा। तू लेकर जा इस झुंड में तो, मेरा बाप की निशानी सै या, तेरा बाप की कोनी, तेरा बाप के नाम का तू मर गया। तो तेरे बिना मरदा तो लाई सै या। मेरा भी हक उतना जितना तेरा है इस पे। मेरा हक सै, और मेरी औलाद मेरे कहे में चालेगी ना तो दूंगा जगह, और ना तो बेटा फुट्टी कौड़ी भी कोन दूं, बाहर लेकर दे मानस और मानस का बीज से तो। मन्ने चाहे खूड़ ना दिए, फिर या इस घर में रहेगी, मैं भी आड़े रहूंगा। जा भीतर जा। छोरा, छोरा, बात सुन ले। ये क्या खड़ी खड़ी देखण लाग री, बाहर काढ उसने। हाथ नहीं लगा दे उसका, हाथ काट के दूंगा, पहले बता दूंगा। हाथ करी, समझ गई ना? हाथ करी इसका नहीं। हाथ दिखा, दिखा होगा। दिखा है। खाल तार दूंगा मैं तेरी। तम जानवा कर लियो, या तो आड़े रहेगी। माँ, तू तो मन्ने समझाओ थी, इब देख लेना तेरा छोरा ने के कर्म कांड करया है। इब मैं चली जाऊं अपना घरां। ना बेटा, तू किस तरह चली जाएगी इस घर तै? इस घर में ब्याह लिया रही सै, सात फेरे लेके आई थी, नू कोनी आई। अर गाम राम गया था तन्ने ब्याह खातर सारे इकट्ठे होके। इसकी ढाल थोड़ी है जो भाज के बड़ी हो इस घर में, हैं? ये तो आए गए घरां किसे बिगड़ोड़े खानदान की। अर तू के सोचा है, फिर इसने छाती पे ल्याके बिठा दी तेरे? ना, मैं होण कोन्या दूं ना, देख गिणे दिना मैं इन्हें घर तै ताड़ूंगी। देख लिए माँ। देख लिए कोनी बेटी, चिंता ना करे, इब हम जीवां हां, मरे कोनी। हम जो चाहवांगे ना, वो होगा इस घर में। के करी छोड़ ने, डोब दी इसने तो जम्मा। किसे कर्म के नहीं छोड़े। अरे इसते या उम्मीद कोन थी के समझदार था, और देख ले के कदम उठाया सै। और जे इसा ही किमे था तो म्हारा मुंह माथा पहला फूक देंदा। हमने यो परथाला करना जरूरी थोड़ी था, इसकी पसंद की ले आंदे, इब ये ल्याके बिठा दी, बता। के बताऊं, के कह सकूं सैनी? मैं तो बंधन में आ गया, एक रिंगटा है, अर किमे 19-20 सोच गया ना, तो वहाँ पर तो बस्या बसाया ढूंढ उजड़ जाएगा। या तो मरण हो जा है, जिब नू सोच लिया हाँ कि जिस तक मैं कह दी, तो यो किमे कदम ना उठा ले, अर उसे का फायदा उठावे या औलाद। उसे का फायदा उठा लिया इसने, या ल्याके बैठा दी, और दूसरी छोरे की भी गलती कोनी घणकरी के, या भी कळ्या रखे सारी बार, आदमी एक आधी बार तो सीळा माथे बोले। डट जाओ, जे उसने सुन गई तो नू कहेंगे माँ बाबू तो यही चाहो थे। हैं? क्यों चाहवां थे? चाहण की के बात होती? पर ले ठीक सै, पर जो फैसला सै अपना सही वो, मैं कोनी मानूं इस बात नै कि भई यार दूसरी रह जाएगी घर में। दूसरा कौन मानना सै? कोई ना ले, इब तो उसने जिद कर ली, छोह में बोल के छोड़ दी। मैं भी देखूं, कै एक दिन इसके पैर डटे हैं उरे। मन्ने तो देख बेरा कोनी, मैं तो लुगाइयां के माथा मारदा अच्छा लागूं कोनी, ठीक है? टींगरां तो दिए गाइड पाँच दस एक, अरे फालतू बोल्या ना, जिब का डोगां के खाल तारूंगा। ये छोरे ने संभाल लियो, बाकी इसने देखना मेरा काम सै। छोरे ने मैं आप देख लूंगा। ठीक सै। म्हारे तो ऊपर का थोड़ी चाल लगा वो, यो काम कर लिया तो ठीक सै, अपनी और किते रखेगा, ढूंढ में कोनी रहने दूं मैं, बस। या तो सही। हाँ, मैं बिना औलाद का सार लूंगा, और मैं रोया करता, अरे ठीक सै, न्यू कहा करे छोरा हो जाए ना तो पीढ़ी चल जाएगी, वंश बेल बढ़ जाएगी आगे, बढ़ा दी वंश बेल, आड़े गाम में नाम कढ़वा दिया उसने। इब के दोष देवां तो किसे ने, जिब अपना खुद का सिक्का खोटा हो। हाँ, हाँ, सिक्का खोटा हो, सही कहा है, अपना सिक्का खोटा है। इब उसने भी एक देखे तो उसकी के गलती सै, हैं? जिब अपना आला छोरे में कमी हो, ब्याह के ले आया उरे, बता। अरे सारे काम करे, मैं न्यू सोचा करदा, बालक सै मेरा, हैं? अरे जो चीज मांग्या करदा ना, वो लेके दिया करदा। बाबू, मैं पढ़ूं कोनी, मेरा पढ़ाई में दिमाग कोनी चाले। मैं ठीक सै बेटा, कोई बात कोनी, टाल कर दे। अरे मैंने ट्यूशन थी कही, पर आखिर में यो कैटरिंग वाला धंधा पकड़्या है, फिर भी। अरे काम धंधे की तो देखी जा, काम कोई छोटा बड्डा कोई ना होता ना, पर यो कांड करया है यो। हाँ, इसे कांड ने देखी तड़के गांव वाले के कहेंगे? इसने तो लेके बिठा दिया। जवाब तो आपां ने देना है ना, इसने के जवाब देना है? सुना के रोटी राटी बना ली? क्यों? ल्या रखी रोटी बनाना, बनवा ले उस पे। ना, वो तो आई है, इस पे काम बनेगा ही पे। क्यों? उसके हाथां का मेहंदी को लाग रही, और काम करना तो सीख रख्या होगा, इतना तो सिखा रख्या होगा उसकी माँ ने। देख, मैं तेरे पहले भी कह दी थी, इब भी कहूँ, उस ताईं बीच में ना ल्यावे, ये अपना आपस की बात है। अपने बीच में तू ल्या उसने, मैं कोन ल्याई। अरे इब अपना अपना के ला रहा, अपने बीच में किमे कोनी सा। देख, ना मैं तेरे तलाक दिया है और ना इस घर तै काढ़ी है, फिर? घर तै काढ़णिया तू कौन है? इबे तो इस घर में मेरे माँ बाप सै, नी मैं सुबेर की ए जा ल्यूं। तो ठीक सै, माँ बाप रह जाएंगे, तू रह जा, वा भी रह जाएगी, उस तै हमें एलर्जी क्यों है इसी? तो एलर्जी तो सै, तू के बेरा कड़े तै ठा के ल्याया है, और तन्ने नू कोनी बेरा था के तेरे घर में बीरबानी सै, फिर भी तन्ने दूसरा ब्याह कर लिया। पहली बात उसे ठा के ना ल्याया, ब्याह के ल्याया सूं मैं। इसका ब्याह क्या होग्या, जमा मुकदमा होग्या, म्हारे सर पे धरेगा के फिर उसने? थारे खातर सै मुकदमा, मेरे खातर ना है, मेरे खातर तो ब्याह है सही हो। हाँ तो ब्याह है ना, तो अगली पे बनवा ले, मेरे ऊपर रोब ना झाड़े। तो बना लेगी, वा पाछे बनाओगी, ईब तू बनाओगी आज तो। नौकरानी कोनी, आई बात समझ में? पहले तेरी घरआली थी जब सुन लिया करती, ईब ना सुनूं 1% भी। देख, माथा खराब मत कर, मैं सही कहूँ। माथा खराब तू ना करे, खड़ा होके चले जा उरे तै। मैं चल जा, पहले रोटी घाल तो। देख, के बनेगा देखी जाएगी। भगता राम रुखाळी होया करे। ले। एक रोटी तै पेट भरेगा? हाँ तो तेरे खातर तो बहुत है, और पहले भी तो एक रोटी में रहा करता। सब्जी बनाई कोनी है और खा ले सूखी पाकी। ठीक सै। के सोचण लाग रही है? ना, कुछ ना सोच। देख, दिमाग पर बर्डन ना रख, सही हो जाए सब कुछ आस्ते आस्ते। कुछ सही कोनी हो मन्ने, और मन्ने इसा लागे है मैं इस घर में गलत आई। देखा कोनी, सारा परिवार थारा क्यूकर खिलाफ हो गया थारे। कोई ना, वो खिलाफ हो ही जाओगा, मैं तेरे साथ खड़ा हूँ ना बीबी। तू कै दिन तक? जब मन्ने एक दिन उस राह पे आणा ही है, तो इब क्यों ना? देख, तेरा हाथ पकड़ा है ना, तो जिंदगी भर तेरा साथ भी ना छोड़ूं मैं इब। आदमी ने इतना बावला नहीं होना चाहिए। जरूरी कोन्या हम जो सोचां, भगवान की भी उसमें ही मर्जी हो। अर नू बताओ, मेरे चक्कर में तम अपनी जिंदगी क्यों खराब करण लाग रहे हो? ठीक है, सुथरा परिवार है थारे, जब थारे माँ बाप ना चाहते कि मैं इस घर में रहूं, फिर के जरूरी है? जरूरी है। देख, इब ज्यादा ना सोचे, मन्ने बेरा है, तन्ने सवेरे तै कुछ ना खाया है, खा ले तू भी कुछ। ना, मन्ने भूख कोनी। तो कोई बात ना, इब एक रोटी मिली है, या ही खा ले एक बार, सवेरे माँ बना देगी, पेट भर के जिब खा लिए। फिर तमने खा ली? मन्ने भूख ना है, मेरी चिंता ना कर तू। मेरा तक हूँ। ना। बेरा ही कोन्या भाई, के छोरे के दिमाग में चाल रही सै अर के ना। बताऊँ, सारा किमे काम था, ये भी नाश करके छोड़ दिया, बता। यो भी मोटरसाइकिल ने ढंग की जगह कोनी खड़्या करे जम्मा। राह तम के इसके लिए पंगे लेओ सो? हैं? के पंगे लेवां थे? पंगे जिंदगी न होगे। के पंगे हों थे? कित जा आए? हैं? कित जाके आए हो? कित जाके आऊँ था? वो कोनी के, वो साला संतोषड़ी आला बटेऊ। अच्छा। उनके कानी गया था एक बार। के काम हो गया? वो छोरा किते रिश्ता रास्ता करे थे, उस खातर जाके आए थे। तो उन्होंने बोले, एक बार आइए तै, के कुछ होया करे सामान बताया, मैं भाई यो सामान सब और के होया करे। दूसरां ने तो सामान बतांदे हांडो सो तम, अर घर में के हो रहा है, उस पे भी किमे ध्यान दे ल्यो। के कहो है, घर पे ध्यान दे ल्यो? अरे ध्यान घर पे ही रहे, तने बेरा है, यो और बड़ा कांड कर दिया, मेरा जी जाणे है, मैं गाल में किस तरह लिकड़ूँ। मने तो न्यू शर्म आण लागी, तड़के लोग कोए बोली मार गए ना, भाई और बड़ा तुर्रा काढ के चाले तू, तेरे छोरे ने ये कांड कर राखे हैं, और करांगे। अरे न्यू ये बात थी इसकी, मन में या थी कि नालायक ने यो काम करना था, अरे कम से कम फूक तो दे, पर इब करां के, दिमाग तै टेंशन ही कोनी लिकड़ रही। अरे छोरे की बात देख ल्यो ना, ना तो उस तै किमे बात करण देंदा, ना यो आप बतांदा भाई कौन सै, कुकर के है, समझ ते बाहर हो रहा सै सौदा सारा किमे। समझ ते बाहर कोनी, जिसा मजाक अपने घर का बण्या है ना, इसा भगवान किसे का ना करियो। मैं तो बर्दाश्त करी बैठ्या हूँ। मैं तो कई बार तो न्यू जी में आ जा कि मैं खा पी के ताऊ राम राम। राम राम बेटा। राम ताई। राम राम बेटा। आ जा बेटा। रविंद्र कित जा रहा है? काम पर जा रहा है भाई। काम पे? हाँ। काम पे तो कोनी वो। काम पे काम मिल रहा था, वो तो उनने उल्टा ले लिया। उल्टा ले लिया? और के? के बात करण लाग रहा सै तू? क्यां तै ले लिया उल्टा? अगला की छोरी भजा के ल्याओगे तो काम पूरा करेंगे? छोरी और पीसे देंगे वे? छोरी भजा के? और भजा के ल्या रहा है छोरी, ब्याह के कोनी ल्या रहा। अगला ने कर दिया क्लेम। किसी बात करण लाग रहे सो, या भुआसा घर ने ल्या के बिठाई सै, या भी तो छोरी ए सै। देख ताऊ, क्लेम भरेगा तो यो भर लेगा, छोरी यो भजा के ल्या रहा, मैं कोनी भजा के ल्या रहा। कोई बात ना बेटा, ले करांगे बातचीत। तन्ने पक्का बेरा के भजा के ले रहा है? ले, मेरे गेले तो काम करे है, मन्ने नहीं बेरा होगा तो किसने बेरा होगा? बेटा, काम तो करे सै, नू बता, जो पीसे आणे थे, उनका के रह्या? किमे कोनी आओ इब, अगला ने क्लेम कर दिया उल्टा, क्लेम पाड़ो। स्याणा। मैं एकला पाड़ूं कोनी ताऊ, मन्ने कौन सी गलती करी? मैं तो मेरा काम सुथरी ढाल करूँ था। कोई नहीं बेटा, करांगे ले सोल। कै रुपया खर्चा हो जाएगा बेटा? रुपया घणा का, 10 लाख रुपया क्लेम कर राख्या अगला ने। हाँ। 10 लाख? अरे बेटा, 10 सांस कुहावां ना हम इन्हें, और 10 लाख का जुगाड़ इस बुढ़ापा में कड़े तै करांगे? वो 2.5 किल्ले जमीन के हैं, वो बिरानी में हैं, ठीक, उन्हें बेचां तो भी पूरा कोनी पटे। ताऊ, किल्ले बेचो चाहे घर बेचो, मन्ने कोनी बेरा, यो 10 लाख का क्लेम तो हमने पाड़ना है। स्याणा, इस छोरे ने तो मरण के रास्ते खोल दिए, और किमे कोन्या, मर के पेंडा छुटवाणा पड़ेगा, कित तै ल्यावांगे ये 10 लाख रुपये? रुपया जुगाड़ करना ही पड़ेगा, मरी के पेंडा छुटेगा, ना तो उन लोग मार देंगे, ठीक है, नी ना वो बाई आला उसने लठ दे राख्या है, और नी ना यो छोरा कहीं 10 लाख रुपये। कोई बात नहीं बेटा, चाय बनवा दूं के? ना, मन्ने को चाय पीण ताऊ, मैं घर तै पी के आया था अपने। बस मेरा तो यो क्लेम पाड़ लियो बस। मन्ने ना अगले की तनख्वाह चाहिए, ना किमे दिहाड़ी चाहिए। तो बेटा एक काम कर लिए तैं, देख 5 एक लाख का जुगाड़ तो मैं इनके ना हाथ पां मार के कर दूंगा, 5 लाख का तन्ने करना पड़ेगा। मैं क्यां तै करूंगा, मन्ने मेरी क्या गलती बता इसमें? तो बेटा छोरी भजा के ल्या तो अगला भजा के ल्या, क्लेम पाड़े तो अगला पाड़ेगा। बेटा, वो छोरी का क्यों बार बार में जिक्र करे? काम तो थाम ही करो हो दोनों इकट्ठे, साथ का काम सै थारा, तो आधा हक बणे तेरा। अच्छा, मेरा साथ का काम कोनी, मैं बिजली का काम करूँ, यो कैटरिंग का काम करे। ठीक सै बेटा। किमे जी कोन्या करदा ना। करांगे जुगाड़ ले किमे न किमे करांगे बेटा। देख ताऊ, सीधी सी बात सै, यो क्लेम पाड़ दो और मेरे धोरै फोन कर दियो, भाई क्लेम पाट गया। ठीक सै बेटा। मेरे पास नहीं है 1 रुपया भी। कोई बात कोन्या, किमे टाइम भी धरया होगा उनने, आज के आज देणे सैं। आज के आज कोनी, चाहे तड़कै दिया हो। अगले ने तो न्यू कोनी की भाई क्लेम तड़कै दो या परसों दो, अगले ने क्लेम करया है। ठीक सै बेटा, ना छो में आवां ना, हमने बेरा सै, म्हारी औलाद निकर्मी सै, जो उसने यो काम कर दिया, हाँ, तो भुगतना तो हमने पड़ा है। खुद न्यू बता ताऊ, मन्ने अगले ने न्यू बता दी भाई, यो छोरा पकड़ के ले गया है, भजा के ले गया है, जब उरै आ गए वे, थारी के इज्जत रह जाएगी? ठीक है सै बेटा। थारी पगड़ी ने बगा बगा मारेंगे वे। सही कहो बेटा, जित खुद का सिक्का खोटा हो जाए ना, तो दूसरे ने दोष देना के जरूरी समझां, क्योंकि कमी म्हारी सै और कमी म्हारी औलाद की सै भाई। तो यही तो मैं कहना चाहूँ, कमी थारी औलाद की है, मेरी कोनी। मन्ने तो अपना सुथरी ढाल काम जचाया था, सुथरी ढाल अगला काम करके दे दिया था। मन्ने के बेरा गुग्गा भजा ले जाएगा। भाई, बजा तो वो ल्या, इब जाम राख्या है, इब जामेड़ा का डंड तो हमें भरना पड़ेगा। ठीक सै बेटा, करांगे जुगाड़। इब भजन का राह आपां ने टोहणा पड़ेगा इसे हालत तो। ठीक सै ताई, ताम भाजो, के करो वो मन्ने कोनी बेरा। मन्ने इस कै दिन भाजेगी अर कड़े ती भाज के पैंडा छुटवा लेगी तू इस चीज का? इसी बात करण लाग री तै। फिर सल्फास ले आओ, खा लेंगे। हाँ, मर जा फिर, वो तो बढ़िया है, तड़कै लोग नू कहेंगे। भी क्यों सोचा है तू? और के करां, तू नू बता, 10 लाख रुपये थोड़े हों सै के? नू घर नै धरे बैठे सां, अर किलड़े आओ सही ये। अगले ने पहला कोन सोचे, जिस टाइम भजा के ल्या तू। ठीक सै भाई, जा तू। के गड़बड़ कर रहा है, के गलत काम करा है? कोई ना बेटा, करवा देंगे। सुथरी ढाल ब्याह हो था, अगला का होण दे रे। ठीक सै भाई। ठीक सै ताऊ, मैं चालू हूँ। हाँ। मन्ने और भी काम भतेरे है। ना, ठीक है बेटा। ये देख। इसे औलाद ने बिठा के दाऊ पूछ लियो, कौन सै, कुकर के है, के नमूज काढ राख्या सै यो। लिकड़ लिया, किमे लिकड़ना था वो नमूज, नमूज अपना काढेगा सुथरी ढाल यो। आई समझ में? इब ये 10 लाख रुपये क्यां के बोल, किस चीज के, क्यां का क्लेम मांगे सै, हमने तो इस बात का भी कोनी बेरा। किमे जो अपने बनने थे ना लाख 2 लाख रुपये, वे तो गए आए हुए। और ऊपर तो ये और धोरै ते भरो। भगवान। दिमाग खराब करके छोड़ दिया भाई छोरे ने तो। तू एक काम करे, उस तै बातें कर ले दाऊ नाल भाई, के फंडा सै तेरा? अरे वो मिलण ए कोन्या दे, धोरै कोन्या जाण दे उसकै, के बात कर ल्यूं? इब तो लिकड़ रहा घर तै बाहर ने, जाके बात कर ले एक बार। मेरे तो कोन्या वो होता ना, वा बटेवणी किमे बतावै जिब ने, गेट ही कोन्या खोलै ने। ए महारानी, बाहर आ। माँ, या तो नू मुँह उठाया, जणु छोरी इस घर की। के बात बेबे? बहू सै, ना कोई मांग भरी, ना बात, ना सिर पर लत्ता। के बात है, कुछ काम था? छोड़ ना इस बात ने, मन्ने नू बता। हाँ। तेरे घरक्यां का नंबर दे पहला तो। मेरे घरक्यां का नंबर? हाँ, नाम के सै तेरा? क्यों सालू? घरक्यां का नंबर दे, बात करूंगी। क्यों? मेरे घर का के काम आपने? हाँ, तो ब्याह के आ रही है इस घर में, रिश्तेदारी बन गई तो बात तो करे सकां। हाँ। म्हारा भी हक होगा भी जाणन का भी तू कित की है, के है। ना, उसकी कोई जरूरत ना है। के बात? तू म्हारे छोरे ने मरवाना चाहो सै के? अरे हमने बेरा लाग गया, ब्याह में तै भाज के आई सै तू। कौन कहता थी? ऐसा कुछ ना है। अच्छा, तू के सोच गई कि तू नहीं बताओगी अर वो रविंद्र नहीं बताओगा तो हमने किमे बेरा नहीं लागेगा? हमने सारी बात का बेरा लाग गया कि तू अपने ब्याह में तै भाज के आ रही है। तन्ने ऐसा इसमें के देख्या जो तू मंडप छोड़ के भाज आई? वो मेरा फैसला था अर मेरी सोच है। मैं मंडप छोड़ के आई हूँ, मैं भाज के आई हूँ, मैं ब्याह ली आई हूँ। अर मैं तमने बताना जरूरी ना समझदी अक मेरा के परिवार है, मैं क्यों आई हूँ, तो मैं ना बताऊँ। ओहो, मन्ने बताना जरूरी कोन्या समझदी। जे जरूरी ना समझे ना तो नू कर, उल्टी हो ले, जड़े तै आई थी उड़े चली जा। तन्ने कोनी जरूरी होगा, पर हमने इस गाम राम में रहना सै, गाम राम ने जवाब देना पड़ा। पूरा गाम में थू थू करवा दी तन्ने म्हारी। माँ, जे मैं तमने बता भी दूंगी ना, तो थारे ये जवाब होने हैं। ठीक है, बताऊं ना बताऊं, ठीक है, जब तक वे चाहें मैं अड़ै रहूं, और जब वे मन्ने कह देंगे तू चली जा, मैं चली जाऊंगी। वो तो चाहवे कोनी कि तू इस घर तै जावे, थम तो मन्ने काढोगे ना इस घर तै। क्यां तै काढ देंगे, या जाएगी बाहर की या सै। मैं क्यों काढूंगी तमने घर तै? मन्ने तो कोई दिक्कत ना है। अरे पर तू ले के सै अड़ै, अपने घर ने जा ने, दाऊ सुथरी ढाल तेरा ब्याह होने लाग रहा था, उड़ै छोड़ के उरै नै आ ली तू। जब मैं कहण लाग रही, मैं ना भाजी, कोई मंडप कोनी था, कोई ब्याह कोनी होता, मेरे तो घर के हैं ही कोनी। अच्छा, तेरे घर के ही कोनी, मर गए सारे, मर रखे हैं के? हाँ, अनाथ हूँ मैं। हाँ, तो नू कर, अनाथ आश्रम में रहंदी होगी, उड़ै ही चली जा, पर म्हारा पेंडा छोड़ दे। माँ, नू ना छोड़ां या पेंडा, या मरवा के जाओगी एक आधा ने उरे तै। मैं किसे ना मरवाऊं, पर थारा रोज का हो गया, क्यों कसिए करो मेरे गेल, मैं कुछ कहूँ के? कसिए भी हम ही करां सां के, घर में तू आई सै, नू कोनी दिख्या तन्ने, यो ब्याह थे आया था, इसकी घराली सै घर ने, पर ना मुंह उठा के उसके गेली तू आ ली, किमे शर्म लिहाज सै कोनी तेरे? नखरे तो देख ले इसके, महारानियां बरगे। मैं नू ना कहती कि वो आपकी घरआली ने छोड़े, ना मैं घरआली ने कुछ कहती, ना मैं हक मांगती। अरे तू मैं एक कमरे में पड़ी हूँ, तमने कैसे दूँ हूँ? तो कमरे में क्यों पड़ी सै? म्हारा घर सै यो, तेरा कोन्या। कौन अपनी सौतन बर्दाश्त कर लेगा, मन्ने नू बता दे। इन बातां का मेरे धोरै कोई जवाब ना है। हाँ, तेरे धोरै जवाब तो कड़े तै पावां था। थारे बेटे तै बात कर लो, तमने जो करनी है। हद होगी भाई, तो किमे तेरे धोरै भी तो जवाब होगा, तन्ने तो सीधा कह दिया बस मेरे कन्ने कोई जवाब कोन्या। क्यों इबे जबान लड़ान लाग रही सै, मुंह तै नू बता दे ना के बात सै के नहीं। कह दी कुछ बात कोन्या यार, मैं अनाथ हूँ, मत टोह मेरे घरक्यां ने, ठीक है? हे भगवान, इसने तो मन्ने नू लगे हो कतई शर्म बेच खाई, मर ले ना बतावै तो। जिसने चारों बल तै इतनी है ना, गाली गलौच अर अपमान सहा हो ना, शर्म कड़े बचे उसका। ओहो, तन्ने अरे कौन गाली गलौज करे था? तेरे हुलिये तै ही लागण लाग रहा है। जिस ढाल तू भाज के आई है ना अपना ब्याह का मंडप छोड़ के, हाँ तो बस इसे संस्कार दिए होंगे घरक्यां ने, जिबे उनका नाम कोनी बतावै, भई जाने उनने जाके बतावेंगे ये बेशरम कड़े की। जब तमने माने राख्यो ने कि मैं बेशरम हूँ, नुगरी हूँ, गई घरां की हूँ, तो क्यों मुँह तोड़ी करो मेरे ते? नुगरा आदमी सब तै खतरनाक हो है, या बात तो बेरा ही होगी। या ही सोच कर रह लो, मैं एक जगह पड़ी हूँ, मन्ने पड़ी रहण लेण दो। ओहो, म्हारे घर में रह के, म्हारे टुकड़ां पे पळ के अर म्हाने जवाब देण लाग रही है। के कर लेगी इसा तू? माँ, मैं तो कुछ करूँ या ना करूँ, पर थारा बेटा जरूर कुछ करेगा जब उसने बेरा पाटेगा कि तमने मेरी न्यू बेइज्जती करो हो। हो, के कर लेगा वो? हैं? बेटा मेरा सै वो, बेशक तन्ने इस घर में ले आया हो, पर चालेगी मेरी है। आई समझ में? जब बेटा ही मेरे गेल चला गया ने, तो राख लियो किस कदम पर रखोगे इसने, कुकर बुढ़ापा काटोगे। किमे घणी ना बोलै है के? ले जाएगी या बेटे ने। देख ले, लक्षण देख इसके, कुकर बोलण लाग रही सै। लक्षण के देखे, अरे वा बोल के चली गई, थमने सुन ली रे। तेरे सामने तो इतना कुछ कहा है, इब तू दिमाग खराब ना करे मेरा। हाँ। नू बोलण लाग रही है जाणी मैं तो उसने किमे कहा ही कोनी। मेरे ते कह सकै जो कुछ कह सकै, उसने कोनी कही किमे। ठीक सै। ठीक सै, दोनों के बीच में फंसा के छोड़ दिया अड़ै। नू तो सही करया उसने एक तरीके तै देखे तो। सारी हाण बैं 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 बैं, जितना मर्जी लाड लड़ा लियो, सही कोन्या। दाऊ बेटी की ढाल राखण लाग रही, फेर भी बेरा कोन्या के भूत सवार हो रहा है इनके। दोनों एक सी मिलगी मन्ने तो। देख ले, एक तो भाज के आ रही सै और ऊपर तै नखरे देख महारानी के, किमे समझदी कोन्या किसे ने, नू डिठोरे तै बोलण लाग रही सै, थारा बेटा नू कर देगा, नू कर देगा। बेटा बड़ा लाड साहब हो गया। ओ लाड साहब, उरे ना। बोलो माँ। कित जाके आया सै? बस अड़ै कोई काम खातर गया था। अच्छा, तो भाई, क्यों तेरे बाप ने मरण पे मजबूर करण लाग रहा सै तू? माँ, मैं के मजबूर करण लाग रहा हूँ? ना तेरे ते कुछ कहंदा, ना बाबू ते कहण लाग रहा किमे भी। एक तो आवाज नीची करके बोल, कोई जरूरी नहीं है इतना ताड़ण की, आई समझ में? जिस ढाल पहला रहा करदा ना, उसे ढाल रह ले। आ ले धरती पे पाँव टेक ले, हवा में ना उड्डे। माँ, देख, मैं तो उसे ढाल रहण लाग रहा हूँ। तू रहण बदल रहे हो। तू रहण कोन लाग रहा, मेरी बात सुन। जिस तोड़ ने लेके आया था ना, भजा के ले आया है, हमने सारा बेरा पाट गया। अर नू कर, उड़ै छोड़ आ इसने। क्यों छोड़ाऊं और क्यों छोड़ाऊं? वा तो इस घर में रहोगी, मैं तामें छोड़ सकूं हूँ, उसने नहीं छोड़ सकता। स्याणा, देख, माँ और बाबू और मैं भी थामने आराम तै समझाण लाग रहे हाँ, अपना बस्या बसाया ना उजाड़ो। हाथ जोड़ के याए कहां हाँ कि इसने जड़ै तै ल्याए थे ना, उड़ै ही छोड़ आओ। तू तो बोले है ना, बस रहा मेरा तो। अरे इन बातों ने छोड़ो, तम न्यू बताओ, किसने बताई थारे ताई कि मैं इसने भजा के ल्याया हूँ मंडप में तै? वो ही तो कहण लाग रही हूँ, तेरे बाबू ने जीण जोगा छोड़ेगा कि नहीं? वो कप्तान आया था, अर वो नू कहता हूँ ना, क्लेम कर दिया है, अर थोड़ा घणा नहीं, 10 लाख रुपया का। कित तै ल्यावांगे ये? 10 लाख रुपया का? हाँ। कोई दिक्कत ना है, मैं अपने आप कर दूंगा सारे एडजस्टमेंट। अपने आप कर देगा? हाँ। अरे कित तै कर देगा तू, कित तै ल्यावेगा? थोड़े कोनी होंदे 10 लाख। मैं चाहे बैंक में जाओ, चाहे मैं डाका डालो, थारी कोई टेंशन ना है, वो मेरा काम है। अरे एक बात बता, उस छोरी के पीछे तू इतना गिर जाएगा, ये काम भी करेगा इब? माँ, मैं उससे ब्याह के ल्याया हूँ, उसका साथ किस तरह छोड़ दूंगा मैं? इब इसने ना तो परिवार दिखदा, ना बहू दिखदी, इब इसने वाह वाह दिखे है। हम चाहे मर जावां सांझ पहले, के फर्क पड़े है? बेशक मर जाओ, मैं उसके बिना नहीं रह सकता। अरे, तू काल की आड़ी खातर तेरा माँ का और बाबू का प्यार भूल जाएगा के? रविंदर, तेरे आगे आज तक मैंने कदे हाथ नहीं जोड़े हैं, पर इब हाथ जोड़ के कहूँ बेटा, ना मजबूर कर हमने मरण खातर। माँ, ये डोंडरे ना कर मेरे आगे, फिर तू न्यू कही छो बोले है। मैं कोन छोड़ सकता हूँ ना, एक बार बता दे धरते ही। डोंडरे दिखे तन्ने म्हारे ये। बेटा, इसा के घोल के प्या दिया उसने तेरे ते, जो तू इतना कुछ बोलण लाग रहा है, और वो भी एक उस टींगरी खातर। माँ, टींगरी कोनी वा, मेरी धर्मपत्नी है, और इस तरह लफ्ज ना बोल्या कर उसके खिलाफ तू। अरे तन्ने उसके आगे किमे कोनी दिखता के? माँ, क्यों बोलण लाग रही? और किसने समझा तू? कोनी समझ में आवे इसके, पत्थर बन गया यो तो। हाँ, मैं हूँ पत्थर, बस इब। अरे, इब हमने नू बता दे, और कौन सा दिन दिखाना बाकी रह रहा है? है ना, इब हमने पहला ही बेरा लाग जे, तो हम पहला तो मजबूत हो जावां, क्यों हमने म्हारे बेटे ते या उम्मीद कोन्या थी। माँ, थारे एक तलाक ते, थारे ते बता दी है, वा इस घर में रहनी है, मेरे साथ रहनी है। तम जी कुछ बोलो, कुछ कहो, थारा जी में वो करो। उसके आगे हम किमे कोन्या रहे। कुछ ना हो आज के दिन तामी। ए बेटा, के बोलण लाग रहा सै तू? म्हारे एक ए सै तू, नू कोन्या के दो चार और है, उसके सहारे जी ल्यांगे, उसके सहारे रह ल्यांगे। मन्ने नू बता, जड़े तै तू इसने भजा के ल्याया है, कल ने वे आगे, उनने के जवाब देंगे रे हम? माँ, मैं एकला हूँ ना, अर मेरी खुशी चाहो हो, अर मन्ने जिंदा देखणा चाहो ना, तो जिस ढाल मैं कहूँ ना, उस ढाल रहो ताम। बेटा, तेरा तो बेरा नहीं, पर जे ये हालात रह गए ना, तो हमने जरूर मरना पड़ जाएगा। अर एक बात बताऊं, तेरे सुसरा का फोन आया था, वो चौधरी घर ना आओगा, पूछेगा, तो उसते हम के जवाब देंगे रे, हैं? तेरा बाबू उसके पैरां में अपनी पगड़ी धरता अच्छा लागेगा तने? माँ, जो घणी करे ना, तो ले जाएगा इसने, मेरे को एतराज ना इस बात का, ठीक सै? किसी बात करण लाग रहा है? नू कर, नू रोज के घुट घुट के मरण तै तो अच्छा है एक दिन ही म्हारे घेटी में गूठा दे दे। तो मैं क्यों दूं गूठा? तम मर जाओ अपना मरना तभी ना। तू ना जीण दे ना मरण दे, इसा काम कर रख्या तने। माँ, मैं कुछ गलत ना कर रख्या। तू खड़ा हो नहीं बढ़ता, बता दिए, तेरे तै बहुत सुन लिए मन्ने। नू सोचूं थी प्यार तै समझा दूं, पर ना, तने तेरी माँ के आंसू कोनी दिखदे, आज बस वा एक दिखा तने। हाँ, वा ए दिखा मन्ने। अर तामी के सुणो, सुणाण तो मन्ने लाग रहे हो तामी। के सुणा दिया तेरे तै? समझाया सै। मन्ने माँ ना जरूरत है थारी समझ की, मैं खुद समझदार हूँ इतना तो। बस करो इब, कितना गिरोगे? अगर थामी समझदार होंदे ना, तो आज यो दिन कोन देखणा पड़ा रे हमने। तू ऊंची आवाज में बात मत करा कर निको, मुंह तुड़वा लेगी सच में। या तुड़वा लेगी, तू तुड़वा लेगा, इस कानी हाथ ना कर दिए, आगे ना हो ले। आगे ना हो ले। बता दिए तेरे तै, एक तो चोरी ऊपर तै सीना चोरी। हे भगवान, के बनेगी इब? वो चौधरी के जे घर ना आ गया, दो चार दिन का नाम लिया उसने, के जवाब देवांगे उसने? माँ, देख, मानूं मैं इनने गलती कर दी, कोई बात कोनी, पर मेरा बाबू समझदार है, मैं उसने समझा दूंगी, कोई ना। बेटा, के समझा देगी? कोई भी बाप नू कोनी देख सकदा ने कि उसका बेटे का घर बसा बसाया उजड़ जे। फिर माँ, अर इसने तो या छाती पे ल्याके बिठा दी। थमने के बेरा था कि ये ओड़ काम कर देंगे? बस माड़ा मन ना करो। माँ, ये बाले तेरी आखिरी निशानी मेरे धोरे। तू तो मन्ने विदा करके चली गई थी, पर तन्ने थोड़ी बेरा था अक आगे तेरी बेटी के लिए के के बनेगा। तेरे जाए पाछे बहुत दुखी हुई माँ मैं, बहुत ज्यादा। बस तेरी याद रहेगी। काश तू आज होती। क्या हो गया? किस टेंशन में बैठी है? ना, कुछ ना होया। अच्छा, यो भी तेरा खत्म हो गया कि चल जा दूंगा मैं। कोई और बात नहीं। ये जेवर क्यों ले बैठी है तू? मैंने को देता हूँ, संभाल के धर दिए ना। संभाल के के काम आवेंगे, ये तो मैंने काढ़े थे। तो दाऊं धर दे, सोना है यो, माटी ना है। बेरा मन्ने सोना यो, ज्यांते काढ़ राख्या है। अर नू कह्या करें ने, अक सोना, गहने अर जमीन आधी रात का गहना सै ये तो। हाँ, तो जिबे तो कहूँ, आधी रात का गहना है ना, इन्हें दाऊं संभाल के धर, चोरी भी हो जाया करे घर में। अच्छा, मैं नू कहूँ थी, मैंने सुण्या सै, थारे पे क्लेम कर दिया। हाँ, कर तो दिया, फिर कोई ना, उतर जाएगा। तू क्यों टेंशन ले इस बात की? थमने ना बेरा उनका, टेंशन आली तो बात है। जै उनकी निगाह थारे पे पड़ी है ना, तो एकला क्लेम तो ना सारे वे, वे चोरी, बेरा ना क्या क्या का इल्जाम लगा देंगे। अर रही बात, क्योंकि वे सच्चाई बता ना सकते, अक ब्याह खराब होण की वजह उनकी छोरी चली गई मंडप में तै, वो सारा हर्जाना वे तेरे थ्रू काटेंगे। तो कोई दिक्कत कोनी, पीसा सबके भी ना होंदा, मैं अपने आप तार दूंगा रुपये तो। इब कित तै तारोगे? ना थारे धोरे जॉब कोई, ना ही आगे कोई आस, ऊपर तै थारे घर के थारा जी लेण नै हो रहे हैं, हैं? एक काम करो, मेरी जो जितनी भी टूम है ना, ये फिलहाल ये ले जाओ ताम। पागल है के? किसी बात करे है? मैं टूम टाम ना बेचूं तेरी, मैं अपने आप कर लूंगा एडजस्टमेंट, बता तो दी। के एडजस्टमेंट कर लेगा तू, और कितना कर लेगा? कहना आसान है, पर असल जिंदगी बहुत मुश्किल हो आदमी की। अर या बात मेरे तै ज्यादा कोई ना जान सकता। अर टूमां का के है, फेर बन जाऊंगी आगे, अर ना बनी तो के साथ थोड़ी जाऊंगी। पर इब जिस मुसीबत में तू है ना, उस तै आराम तै लिकड़ जाएगा ये टूम बेच कर। ना ना, मेरे पे बहुत बड़ा बोझ हो जाएगा तेरा। और देख, मैं इतना कमज़ोर भी ना हूँ कि मेरे कोई दिक्कत आई हो, तेरी टूम बेच के तारूँ मैं। जै बात बोझ की है, फिर तो मन्ने तेरे घर तै चल्या जाणा चाहिए कदे का। क्यों? बोझ तो मेरी जिंदगी पे भी हो रहा है, तमने ओड़ स्यान कर राख्या मेरे पे। बावली है के तू? यो कोई स्यान ना है, यो तो मेरा फर्ज था। अर जे तेरी जगह कोई और होंदा तो भी मैं न्यू करता। या ही तो बात है, तमने अपना फर्ज निभाया ने, मैं कुछ ना बोली। तमने भी गलत लागे थी चीज, जब थारा बाप थारे स्यामी होगा तो थप्पड़ मार थार, तम उसके कहा सुनी करो थे, पर तमने के कही? बोला, ज्यूकर मैं कहूँ नू कर ले। तो ये मेरा भी तो फर्ज है ना, अगर तू मेरी वजह ते मुसीबत में पड़्या है तो मैं साथ दूँ। टूमां का के करूँगी मैं? ले जा, अर जे ये टूम नहीं लेकर जागा ने, तो मैं भी यो घर छोड़ दूँगी। ना ना, या बात ना कर, तन्ने ना छोड़ूँ मैं। कोई ना, जे टूम बेच के है ना, जे कर्जा तारूंगा, तो फिर बनवा दूंगा तेरी देख। तो उस टाइम मना मत करिए। कोई बात कोनी, जब थारे धोरै आमदनी हो, तम करवा दियो। ठीक है। देख, सै तो बहुत बड़ा काम। कुछ बड़ा काम ना है, मन समझाणा हो इंसान ने, किते समझा ले। जे ये काम ओडड़ बड़े लागते, तो इब लग मैं तो मर लेती। सब किमे सह के भी जिंदगी में आज आड़ै जिंदा बैठी हूँ, कड़े की कड़े। छोड़ इन बातां ने, जा तू। चलो, ठीक। जो बालक माँ बाप के प्यार लाडां में पले, उन्हें छोटी छोटी बात कितनी बड़ी लागण लाग जा। जिंदगी की असलियत इनने में देखी ना है। सबके चाऽ चढ़ रहे हैं ब्याह के, एक म्हारे आले नै गुल खिलाए हैं। बस, किसी ने के कह दिया। क्या हो गया? अरे। क्या सांसी भर रही है? पड़, ठोकर लाग के पड़ जा रे। पड़न के तो काम ए हो रहे सैं। क्या हो गया? रिश्ते ने चक्के पड़ांगे बोर। बात बताऊंगी ना, तो पैरां तले तै जमीन खिसक जाएगी। बात तो पहलां ही लिकड़ रही सै, इब के खिसकेगी? इब तो न्यू टेकां देख देख के पां टेकण लाग रहा हूँ मैं तो। हो, तमने इसी किमे बात भी होगी तो बताओगी। तो बताऊं सूं, डट जाओ। सांस लेण दो मन्ने। हाँ। तमने बेरा सै? हाँ। उस बहू ने क्लेम क्लूम का बेरा पाट गया। फिर कोई नई बात है, बेरा पटे रहा था उस बहू ने तो। अरे, वो उसने भजा के ल्या रहा है, उसकी बात करूँ सूं। फिर उसने के बेरा पाटण ने के फिर गोली चला देगी वा? अरे, गोली चलाणा तै भी बड्डा काम कर दिया। ओड टूम दी सै काढ के, वो कर्जा उतारण खातर, क्लेम भरण खातर। क्लेम भरण खातर? हाँ। और टूम दी है? टूम दी सै, और थोड़ी कोनी इतनी। अच्छा। श्याणा, हाँ, मन्ने तो नू दिखा सै, या अच्छे कोई बड्डे खानदान की सै। जिब नू बता, जिब या घर तै चाली है, इतनी टूम पहर राखी है इसने, फिर तो बेरा कोनी इसका खानदान तो कितना ही बड्डा होगा, कोड बड्डे घर की होगी या। उसका खानदान का घर का तो बेरा लाग गया। अगर इतनी टूम काढ के दी है ना उसने, तो किमे न किमे पहुँच आली पाओगी। पर श्याणी, इस बात का डर लागण लाग गया, अगर तड़कै उन्हें बेरा लाग गया म्हारी छोरी आड़ै है, तो अपणै भीतर आके छोरा नै मार के चले जांगे। इब न्यू बता दे, कौन सा रास्ता काढां? अगर तड़कै छोरे किमे हो गया ना, तो आपां क्यां जोगे कोनी रहांगे श्याणी। श्याणा, या बात तो दिखण लाग रही सै, बता दे, पर इब करूँ के, मन्ने नू बता दो ना। मन्ने तो उससे धमका के पूछ ली, प्यार तै मन्ने पूछ ली कि मैं बताओ तो कोन्या, सामी धमकाओ और सै। मन्ने तो सारे हथियार उठा के देख लिए, अर सारे हथियार फिक्के हैं उसके आगे तो। तैं खुद फिक्की सै, तेरै न्यू ए टेंशन कोनी। अरे तेरे छोरे की जान पर बण रही सै, अगर छोरे का किमे हो गया तो आपां क्यां का लागांगे? अर या जो इसके गेल ला रही सात फेरे लेकी, उसने कित बाड़ांगे? भागवान अपणी घर बसाण खातर सै ना, और अपणी औलाद ने ठीक राखण खातर लुगाई बेरा कोनी के कर दे, आई समझ में? पर तेरे दिमाग में कोनी चाल रही ये चीज। फिर के करूं तो? मन्ने नू बता दे भई, यो काम कर ले, मेरै कोनी आती समझ में किमे ही। समझ में मेरै आ रही सै, मेरे घेटी में गूठा दे दे, फिर अपने आप समझ में आ जाएगी तेरे। हाँ, अरे तू लुगाई हो के तेरे दिमाग के काम कोनी करे? घुमा फिरा के बात मेरे पे छोड़ दिया करो तम, लुगाई हो के तेरा दिमाग काम कोनी करे ने। अरे दिमाग काम तो जिब करे ना, जिब भुआसा किमे बोले, किमे बतावे। तो पूछे ने, अर ना पूछे, अर ना बतावे, तो घर तै काढ दे बाहर ने, कोई शर्म की बात कोनी इसमें। घर तै बाहर वो थारी औलाद काढण दे सै? औलाद ने देख लेंगे, औलाद ने मैं आप देख लूंगा। पर एक बात बताऊं तेरे आगे, अगर तैं इस ढूंढ ने बस्या देखणा चाहवे और तेरे छोरे ने जिंदा देखणा चाहवे ना, तो एक तलाक तै मेरा कहणा यो है, इस आड़े तै इसने काढ दे बस बाहर ने। किसी बात करण लाग रहे सो तम? के कहा है? छोरे ने जिंदा देखणा चाहो है, अरे घर बस्या देखणा चाहो है। अरे तो कौन सी माँ ऐसी है जो अपणा सामी अपणे औलाद ने मरवाणा चाहोगी? वा तू सै, तू सै वा। इतनी होंदे तने न्यू बेरा भाई, इतनी टूम उसने काढ के दी और फिर भी तेरे पे कोई राह कोनी लिकड़ रहा। अरे तो न्यू देखण भागवान, तड़के इतना सोना इसने वो क्लेम देण खातर दे दिया, तो तेरे छोरे ने मार दी के बार लगाओगे, उनका तो लाई का ओड़े कोनी पाओगा, लाई आग लागे उनका तो। यही सोच सोच के दिमाग खराब हो रहा है मेरा, मन्ने कोनी दिखदा कोई राह। तम बता दियो के करना सै अर के नहीं, मैं तो वही काम कर दूंगी। कर देगी? हाँ। पक्की बात है? हाँ, पक्की सै। इब का मैं ना नहीं सुनूंगा तेरे मुंह तै। अगर इब का भी यो काम नहीं हुआ ना, तो फिर न्यू कर लिए, एक जेवड़ा तेरे घाल लिए, एक जेवड़ा मेरे घाल दिए, क्योंकि छोरे ने अपने स्याही मार के जाएंगे, अपणे बस का सौदा कोनी पाछे, जी आए कोन जागा। इस छोरे ने तो है ना, यो सांप गल में ल्याके घाल दिया, करां तो करां के, अर माने भी कोन्या। इतना समझाया था मन्ने, मैं इतनी रोई उसके आगे गिड़गिड़ाई, हाथ तक मन्ने जोड़ लिए, पर नू बोले ना, उसके सिवा तो मन्ने किमे दिखदा ही कोन्या। हाँ, उसके सिवाय इसने किम्मे कोन दिखे। इब आखिरी रास्ता सिर्फ एक ही है अपने कन। अगर तैं इस ढूंढ ने बसाणा चाहो है ना, समझ गई। बस। आ ली दिमाग में। हाँ। इसके सिवाय भी कोई राह कोन्या, क्योंकि आखिरी रास्ता है तेरे कन यो। माँ अपने औलाद खातर बेरा कोन्या के के कर दे है, अर मन्ने भी यो कदम उठाणा ही पड़ेगा। हाँ, मैं तो लागूंगा भूंडा, आई समझ में? अर तैं है समझदार, लुगाई बाज जाएगी, तड़कै लोग नू कहेंगे, "तुर्रा काढ रहा होडगड़ा, अर लुगाइयां के बीच में बात मारण लाग रहा है।" ना श्याणा, चिंता ना करे ने, इब तमने राह बता दिया ना, आगे काम मेरा सै। इब देख, जो तन्ने बताई ना, वो ही काम होवेगा। बस। अर घणी इसने चैं चैं कर ली, घणी इसकी सुन ली रविंद्र की भी। पर इब मन्ने नू दिखा है ना, मेरे छोरे की जान पे बनेगी, तो मैं किम्मे भी कर सकूँ हूँ। हाँ, बस। नू कहा करा, माँ की ममता का आड़े बेरा पट्या करे स्याणी। एक के तो छोरा सा मेरा, नू होवा कि भाई चलो दो चार सै, कोई बात कोन्या। हर पर दो चार भी हो जाए तो फिर भी क्यों वो करवाया जा? माँ का किसे खातर के औलाद थोड़ी मरवाई जा है। माँ का तो चाहे 20 हो, बिस्सू के बिस्सू अच्छे लागेंगे। अर अपना तो ले दे के एक सै, भगवान की दात है। अर स्याणी इसका तड़कै किमे हो गया ना, तो अपना जीणा कोनी। ना, तम चिंता ना करो, चाहे किमे भी करना पड़ जाओ, पर मैं रविंद्र कै इतनी खरोच भी कोनी आण दूँ। हे देख। खरोच तो यो काम तो कर देगी, ताव कोनी की, अर नहीं करया ने। ना, बता दी ना थारे तै। इब तो जो सोची है ना, वो ही बनेगी। इसके ऊपर किमे तीसरा काम होण ही कोन्या दूं मैं। छोरे की लाश गोड्डा में लेके रोण का टाइम। बस करो इब, तमने सोचण की घणी जरूरत ना है। इब तम मेरे पर छोड़ दियो सारी बात। ठीक सै स्याणी। ठीक सै, जाऊं सूं मैं भीतर, बहुड़िया देखूं के करे है। हाँ। ए माँ। और टींगरा की भी खैर खबर लेंदी रहिए। हाँ, ठीक। मेरा तो फोन ए कोन उठावै, कितनी ए कह लूँ उसने, पर समझा तो दी, आगे इसकी मर्जी है, के करेगी या। पर नू कहा करे, अपनी आँख्यां के आगे अपनी औलाद ने मरदा कोई कोन देख्या करे। हाँ जनाब, कित चाले? मैं कित जाऊँ था, तू बता। अच्छा। तू उरे कुकर है? उरे तेरे मिलणा है स्पेशल। बता, के मिलणा है? मैं तो घरा गया था थारे। हाँ। तै तो पाया कोनी। उसे बात खातर। घरा क्यों गया था भाई? कोई बात होगी थी, मेरे ते बतावा तू। घर आले ते बताने की जरूरत थी भाई तन्ने? अच्छा, तेरे ते कुकर बताऊं भाई? तेरे तो 20 तो फोन कर लिया यार, फोन कदे बंद आवै, कदे बिजी आवै, कदे कवरेज क्षेत्र तै बाहर आवै। के करूं? अगला ने 10 लाख का क्लेम घेर दिया, मैं भरूंगा के एकला? तो फिर क्लेम तो मैंने तार दिया है, उसकी चिंता ना मान तू अब, ठीक सै ना? तेरे कोए अठन्नी भी ना मांगण आवै। बस भाई, बहुत भला होगा तेरा। भला होगा मेरे तो तेरा। 10 लाख की सुन के है ना, मेरे तो जमीन लिकड़ गई थी पैरां तले तै। अरे कड़ तै ल्याऊंगा, के करूंगा, नू समझ में कोनी आंदी। अच्छा, तेरे क्यों आवै थी भाई? आस्तीन का सांप लिकड़या ना तू। भाई, मैं क्यां नै आस्तीन का सांप लिकड़ूं था यार। और के तो, मेरा मुंह माथा फूका अर घराला का तो मिलण चल गया था, अलग बात थी। उनका के बताने की क्या जरूरत थी, तन्ने नहीं बताइए? भाई, हद हो ली थी जद गया था घरा। किस बात की हद हो ली थी? मन्ने 4 दिन तो अगला छुपा के रखी, मैं कौन लिया, के चीज है। फिर अगला ने मेरे डंडे मार के पूछी थी, तो बताई मन्ने तो। हाँ, डंडे मार के पूछी, बस चार डंडा में दोस्ती भूल गया तू अपनी, हाँ? भाई, दोस्ती याद राखी थी, जद लागण लाग जांदी, दोस्ती भी कोनी याद आवे। हाँ, बेरा था नकली दोस्त है तू, नाम नाम का दोस्त रह रहा है तू, ठीक सै ना? भाई, कितने की छुपाऊं तेरे तै मैं? कितने की छुपाऊं? बता, और अगला तो कितने की छुपाऊं? न्यू बताइए, ये तो तेरे काम बिजली वाला था, मैं तो दिवा करदा, भाई, हैं? वो एहसान भी भूल गया के मेरा तू? एहसान करया तो कोई शान कोन करया था ना, ठीक सै ना? इतने काम मन्ने भी दुआ दिए तेरे कैटरिंग के। जरा मन्ने कैटरिंग में गिणा दिए ना आज। आ लिया ना अपनी औकात पे, या औकात है तेरी। या बात मैं तेरे ते कहूँ, तन्ने भी गिणा दिए होंगे, औकात पे तू आ गया, पहले हम पाछा मैं आया हूँ। हाँ, खाणा कमाणा सिखा दिया था ना तेरे ताई। हैं? अच्छा, बिजली का घोपेगा तू? बिजली का काम तन्ने सिखाया था, मन्ने खुद आया करता, मन्ने सीख्या था बाहर जाके। कदे, कदे उससे बिजली तार का हाथ लगा के मारूंगा तेरे ताई, ठीक सै ना? भाई, ठीक सै। देख, मैं तो भाईचारा रखना चाहूँ, तू ना रखना चाहना तो वा बता दे। तेरे नकली आदमी के लिए के भाईचारा रखूंगा, बताइए? ठीक सै भाई, तू तेरा रास्ता सही है, मैं मेरा रास्ता बत्ता सुथरा तू तो। कोई बात ना भाई, मैं क्यां नै सुथरा लगूंगा, आदि तो सुथरा लग्या करदा, काम दुआया करदा। भाई कप्तान है, तेरे बरगा तो कोई आदमी ही कोनी हो, तू है मेरा भाई। हो लिया भाई। भी इतनी जल्दी भूल गया उन्होंने। आज के बाद तेरे रास्ते अलग है, मेरे रास्ते अलग है। तू मेरे काम के बीच में मत आइए, मैं तेरे काम के बीच में कोनी आऊंगा। भाई, मैं तो एक बात कहना चाहूंगा तेरे ती, ये भी कोई फायदा कोनी, इसने छोड़या उल्टे इनके घर। मैं जान तै मार करूंगा जिसका नाम तेरी जुबान पे आ गया तो। मैं कौन लेना चाहता ना यार जुबान पे। हाँ। एक तो बकवास ना कर, हाथापाई ना करे, शिक्षा मैं उतरे आना। मैं नाड़ काट करूंगा तो हाथापाई की बात करे है। तू काट ना यार, के कर लेगा तू? सैंड ते के कर लेगा तू? हाथापाई करे है उरे। मैं तो प्यार तै बताऊं हूँ रे, भाईचारा बरतण लाग रहा हूँ, अगला कुछ समझदा है कोनी। भाईचारा मेरे बाबा ही सीधी सी करा, मर जा कड़े। अरे क्या लो सीधी सी? तेरे कोई मतलब ना उसका। रेल तळै आ जा। उसका नाम तेरे जुबान पर नहीं आना चाहिए। मैं क्यां नै ल्यूं था नाम? ठीक सै ना? मैं तो नाम अपने आप सुलट जाऊं कि मैं तो नाम ए कोनी जाणता। सीएसपी हुआ हमारा, मेरा काम हो, क्यूकर सुलटणा उनतै, ठीक सै? हाँ, तो कर ले जा। कर लूंगा, जा। हाँ, मेरी गली में आने की जरूरत नहीं है। ओ, तू कौन सा रोकणिया है? पूरा गाम की गली सै या। हाँ, ठीक सै ना? मेरी गली में तू आ गया ना, टांग काट करूँ। मैं तो भाई क्यां ए कोनी आऊं। मेरे भाई मैं किमे कर तू। जहर खुआ के मार दे उसनै, खुद मर जा, तेरे घरक्यां नै मार दे, फेर बेरा पाटैगा तन्नै। दिमाग खराब कर उरै सबेर पहला आके। तो माँ, इसका समाधान के सै इब? बेटा, मन्नै अर तेरे बाबू नै ना सारी किमे सोच समझ के एक फैसला लिया है, और कोई इलाज कोन्या है। के इलाज? इलाज के होणा था बेटा, तन्नै बेरा है, जे छोरे का पेंडा छुटवाणा है तो ये आंख्यां तै दूर करणी पड़ेगी। न्यू तो मन्नै न्यू लागै इसका पेंडा छोड़ै कोन्या यो। तो माँ, ना तो वो सुणन नै तैयार और ना वा सुणन नै तैयार, वा तो सीधे जवाब देवे है, जणू इस घर की बहू तो वा ही है। ए, अगर वा ना सुणै है ना, तो अपणा छोरा तै हाथ खोणा पड़ ज्यागा। अर एक बात बता, जे बुढ़ापे में ये छोरा का किमे हो लिया, तो हम कित जांगे? अर तू, तेरी तो चलो कोई बात कोन्या, और किते बिठा भी द्यांगे। माँ, किसी बात करण लाग रही तू? किस तरह बिठा देगी और किते? बेटा, जब मेरी बात नहीं मानेगी ना, फिर तो यो ही काम करना पड़ जाएगा, और कोई राह तो कोन्या। माँ, एक बात बता, थारी बात मानण के अलावा मेरे धोरै कोई चारा है? देख, हमने तो यही सोची है कि इसने इतना कुछ बुरा करया है तेरे गेली, तो जो बुरा करण लाग रहा है उसका गेली बुरा करण में कोई संकोच कोन्या है, किमे गलत कोन्या। माँ, कदे के कदे, किमे कोन्या होवे ना, इतना सोचेगी ना तो अपणे हाथां अपणा घर संसार खो देगी, फेर बैठी रहिए माथे का हाथ लगा के रोइए। ना माँ, इसा टाइम तो ना आवे भगवान। और रोणा तो मेरा ऊँ ए पड़ रहा है, क्योंकि या जिस दिन तै आई है उस दिन तै रोणा तो चालू हो ही रहा है। मन्नै एक बात बता, तू कोन्या चाहती कि इसतै तेरा पेंडा छूट जे, हैं? माँ, मैं क्यों कोन्या चाहूंगी? न्यू बता, मेरा घर आके न मेरा ही हक मार रही है। मैं बल्कि नौकरानियां की ढाल इसका आगे पाछे हांडण लाग रही हूँ, या तो महारानी की तरियां रहवे है। तो वा ही तो कहण लाग रही हूँ ना, ठंडा दिमाग तै सोच के देख, इतना कुछ इसका, सोने की टूम इतनी इसके धोरै, अर बेरा कोन्या कोड बड्डा खानदान की सै या, अर जे उननै बेरा लाग गया, अर वे कुदरती घर नै आगे नै, तो अपणे छोरा नै जान तै खत्म कर सकै हैं। ना ना माँ, इसा कुछ कोनी होवे। और जो थम कहोगे ना, वो मैं करण नै तैयार हूँ। तो वही तो कहण लाग रही हूँ ना, सांप नै मारे, उसतै पहला सांप की माँ नै मार दे ना, सारा किस्सा ही खत्म। ठीक है माँ। आगे या रामायण होवेगी कोन्या। अर देख, न्यू कहूँ थी, अपणे छोरे पे किमे आंच आवे ना, उसतै पहला इसका इंतजाम करना पड़ेगा। या दूर हो जाएगी ना उसतै, तो सारे काम सही हो जाएंगे। फिर अपणे आप अपणा कहणा मानेगा, फिर कित जागा। इब तो बेरा कोन्या इसने इसा के घोल के प्या राख्या है, जो उसकी बात माने है। इसके सिवा उसने किमे दिखदा ही कोन्या। अर माँ, जे थारे बेटा ने बेरा पाट गया, फिर के होगा? बावली हो रही सै के, उसने कौन बतावेगा, कुकर बेरा पाट जाएगा? अर एक बात बता मन्ने, लुगाई तो ने अपणा आदमी खातर बेरा ना के कर सके है, किसी भी दलदल में तै काढ के ल्या सके है। सावित्री का तो नाम सुण्या ही होगा, वा अपणे पति के प्राण यमराज तै ले आई थी। अरे तन्ने तो इस एक या कलमुही जो घर ने ल्या के बिठा राखी है, इसे तो ही बचाणा है। माँ, बात तो थारी सारी सही है, पर मन्ने थोड़ा डर सा लागे है। बेटा, मैं तेरे गेली सूं ना, अर तेरा बाबू भी अपणे सेती है, तू चिंता ना करे, डर किस बात का? बता दी ना तेरे तै, करते गेली करे, पाप पुण्य तै के डरे। अर यो कलयुग सै, जो जिसा करे है ना, उसा उसका गेली करणा चाहिए, भुगतना पड़ेगा। पहला की बात और थी, कई जो कर दिया था हमने, अगले जन्म में भुगतना पड़ेगा। इब तो इस जन्म का कर्म इसे जन्म में भुगतना पड़े है। ठीक सै माँ, तो जो थम करोगे ना, मैं थारा आगे तैयार सूं। बस, जो मन्ने समझाई, समझ में तो तेरा आएगी, के करना है, के नहीं। न्यू कर, बढ़िया सी एक चाय बना ले। ठीक है, आगे का काम देख लूंगी मैं अपना आप, के करना है, के नहीं। हैं? जो कही है ना, वो कर लिए। ठीक। किधर दी बेरा ने? बेटा सालू। हाँ माँ, थम आड़े? डरे ना बेटा, घबराण की कोई जरूरत कोन्या है। मेरा समझ में आ गई, तू भी तो मेरे बेटी बराबर ही सै। न्यू ही बस, गाम राम तै डरदी अर समाज में रहणा है, उसकी वजह तै तेरे तै इतना कुछ सुणांदी रही मैं। माँ, पर तम सुणा तो तम ठीक थे, इब न्यू दूसरी बहू ल्या के छोरा घर आओगा, तो सुणाओ तो के, तमने के गलत करा, पर इब न्यू क्यूकर बोले आज थम? बेटा, मेरे समझ में आ गई कि जे तेरी जगह मेरी बेटी होंदी, उसके गेली की मैं बात हो जांदी, तो क्या न्यू ही कर दे। फिर देख, ये समझ आ, डरै ना, कोन्या मारूं मैं तेरै, ना मैं तेरे तै धमकाऊं ना किमे कहूं। इब एक बात बता, तेरी माँ तै गलती हो गई तो अपनी माँ नै माफ कोन्या करै तू? ना, इसी बात ना है, मैं तो बस न्यू था कि तम तो इस कमरे में भी मन्नै बर्दाश्त ना करो थे, तो अपने मन में जगह देना तो बहुत बड़ी चीज हो ना। बेटा, कमरे में बड़न देना ना बड़न देना, ये पहले की बात थी, इब की कोन्या। ये मेरे दाऊ समझ में आ गई, ठीक है? अर ले, तेरे खातर चाय बना के ल्याई थी। चा तो ना पीऊँ मैं। बेटा, के बात, फेर मन्नै न्यू लाग्गै है तन्नै मेरे तै माफ कोनी करया ना, इब तै नाराज सै तू, जिबे चा कोन्या पीती। ना, इसी बात ना माँ, वो मैं चा पिया ना करूँ। बेटा, पिया करे है ना पिया करे, इस बात का तो मन्नै बेरा कोन्या, क्योंकि मैं तो आज ही बना के ल्याई सूं। अर आज तू मना करेगी तो न्यू देख ले, माँ का दिल दुखान लाग रही है फिर तू। अच्छा। हाँ, के सोचण लाग रही है? ना, ले। कुछ ना, ले। सारियां खातर बनाई थी, तो मन्नै ना इब यो स्वीकार कर लिया कि तू भी इस घर का हिस्सा है, सदस्य है म्हारे परिवार की। जे तम मन्नै इस परिवार का हिस्सा मानोगे ना, तो मैं भी शायद कदे शिकायत का मौका ना दूँ, और कोई गलती हो भी गई ना, तो उसनै सुधार लूँगी। ना बेटा, मन्नै बेरा सै, तू तो समझदार सै, तेरे तै गलती होए कोन्या सकै ना। म्हारी ए मति मारी गई थी जो तेरे तै इतना सुणावां थे, पर आज के बाद में तेरे तै कोई सा किमे भी कोन्या कह। अर जो कोई किमे बोलेगा तो तेरी माँ बैठी है, तेरी माँ तै बता दिए, सारा किमे संभाल लेंगे, हैं? ठीक है। पी ले चा। ठीक। अर बाहर ही सूं मैं, किमे चीज की जरूरत हो तो बता दिए। ठीक। और रोटी आज म्हारे सेती ए खा लिए सारे गेली बैठ के। ठीक है। ठीक सै मेरे लाडो। हे भगवान, के बण्या इसके गेली? न्यू बेरा, या बीमारी है इसके। अरे कम तै कम एक बार बता तो दे रे, या बीमारी है इसने। बताओ तो जिब नै, जिब यो छोरा इसतै बोलण बतलाण द्या अर किमे पूछण द्या रे। के बतावां? अर पूछण की कोशिश करी तो इस बैरण ने भी किमे कोनी बताया। इब वो रविंद्र आवैगा तो उसनै के जवाब देंगे? हाँ? किसके के, कौन है? कौन सा है, देख ले बेटा। यो एकदम किस तरह के हो गया? भाई, बेरा कोनी हमने तो, इसने तेरी माँ नै पूछ। माँ, न्यू किस तरह हो गया यो सब? बेटा, को बेरा नै, सवेरे तो दाऊ ठीक थी। तन्नै किमे बेरा लाग्गै तो हमने जिब नै, तै कदे बोलण बतलाण तो कोनी दिया इसके गेली, ढंग तै बात भी कोनी करण दिया करदा, ना तन्नै किमे बताई। सारी हाण भीतर भीतर रहा करदी। हाँ। तो माँ, न्यू कोई मर्ज थोड़ी सै एकदम तै। बेटा, के बेरा के होया इसके? मैं तो सवेरे रोटी चा पाणी दे के आई थी इसतै। तू रोटी देण गई थी माँ इसतै? हाँ, अर मन्नै तो न्यू लाग्गै है इसकै कोई दौरा दूरा आ गया। बाद में इब देखी जिब या तो भीतर पड़ी थी न्यू ही। माँ, इसकै कोई बीमारी ना थी, जिसी कोई बात हो बाहर नै तो जरूर बताओ मेरे तै। देख, तू बता मेरे तै, सच्चाई के है? इसतै के पूछण लाग रह्या सै तू, जिब हमने बता दी नै। अपनी बात का यकीन होगा इसकै? देख स्याणी, मैं तेरे तै धोखा ना दिया है। जिस इंसान तै सबसे ज्यादा प्यार करूँ आज के दिन, वो तू है। देख, हाथ जोड़ के विनती है, जो सच्चाई है ना, वो बता दे मेरे तै तू। के बता दे या, इसने के बेरा, जिब तेरे तै बता दी हमने, दाऊ रोटी खुवाई है इसतै सारा किमे, एक भीतर गए तो पड़ी पाई है, समझदा कोनी। कम तै कम न्यू बता दे रे, इसकै या बीमारी है तो हम दवाई दुई दुआ ले रखी थे। सारी कमी तेरी सै या, म्हारे तै बात भी कोनी करण दिया करदा तू। माँ। मैं के पूछण लाग रहा है इसतै? तेरी माँ जो कहण लाग रही है, उस पर भरोसा कोन्या के तन्नै? जिब हमने न्यू कह दी, सवेरे ठीक थी या, आप आले आप गीत गाण लाग रहे हैं, म्हारी सुणदा ही कोन्या। इब तो मान ले कम से कम म्हारी। के मान लूं मैं थारी? सालू, उसकै तो मन्नै माफ कर दिए। ल्या तो तेरे ताईं था जिंदगी देण खातर। हाँ देख। ले, डर मत, इसनै ओढ़ ले। चेहरा ढक ले तेरा। मैं ना जाऊं, मन्नै डर लाग गया। इन्हें बेरा पाट गया ना, ये मन्नै मार देंगे। पागल है के? मैं हूं ना, मैं कहूं ना, उस तरह कर ले, नहीं तो तेरी जिंदगी नरक हो जाएगी। चेहरा ढक ले इसका। जल्दी से ढक ले। चल। चल अब। जल्दी आ जा यार, कोई आ जाएगा फिर। चल जल्दी गाड़ी में बैठ जा। कोई ना देखण लाग रहा, आगे नै हो ले। इस साइड बैठ जा। चल। देख, उड़ै तै तेरी जिंदगी बचा के ल्याया था। मन्नै न्यू ना बेरा था कि तेरे गेल न्यू हो जाएगा आड़ै आए पाछै। हो सकै तो मन्नै माफ कर दिए सालू। के बात है? अरे? के कहण लग रहा था तू? जिंदगी बचा के ल्याया था इसनै उरै? हाँ माँ, मैं इसनै ब्याह के ना ल्याया था अड़ै। ब्याह के ना ल्याया था? तू न्यू कहता, मेरी घरआली सै ये, मैं इसके लिए ब्याह कर लिया। सच्चाई सुणना चाहो ना, तो सुणो। उस दिन समझे बता भी किमें। अरे, तन्नै इतनी बड़ी बात थी, अरे कम तै कम एक बार बता तो दे रे हमनै, म्हारा मुंह माथा तो फूक दे रे। बाबू, के बतांदा थारे ताईं, तम इन्नै रहण ना देंदे इस ताईं। जो बात थी वा बतांदा, अब क्यों कोनी समझा रे? सारी चीज समझा रे, जाम राख्या था हमनै तू, अर ना कोई इसतै दुश्मनी थी। पर आज तन्नै पाप के भागीदार बना दिए म्हारे ताईं बेटा। या मरी कोनी, अर ना कोई दोरादार आया। हमनै तीनवां नै मिलके जहर दिया इसती बेटा। तम मारी है या? हाँ, मारी है बेटा। बाबू, तम एक बहुत बड़ा पाप करया हो। हाँ बेटा, या बात तो सही कहा, पाप करया है। बेटा, हमनै न्यू सोची, उस दिन तेरे तै इसनै अपनी टूम टाम काढ के दी थी ना। हाँ। म्हारे दिमाग में एक ए बात आई, भी इतना गहना ये पहर के घर तै चाली है, तो बेरा ना कोड बड्डे खानदान की होगी या, जे इसके घर के नै बेरा लग गया तो उरै तै लेके आए इसनै। अर बेटा, तन्नै जान तै मार देगी, तेरी जान बचाण खातर माँ, इसकी जान ले ली। इसनै वो टूम है ना, मेरी जिंदगी बचाण खातर दी थी बेटा, ना कि मेरे तै मरवाण खातर। बेटा, हमनै तो न्यू कोनी बेरा था, इसनै बचाण खातर दी थी। हम तो न्यू सोचां थे म्हारै एक सै, ल्या दिया, अगर तड़कै इसकै किमें हो गया तो म्हारा के हाल? स्याणा, अपणे छोरे की जिंदगी बचाण खातर मन्नै किसी बेगानी जाई की जान ले ली। कोई बात। मन्नै भगवान भी माफ कोनी करै। भगवान कड़ै माफ करै था। माँ, बहुत बड़ा जुल्म करया तमनै यो, अर तमनै इसकी सजा जरूर मिलेगी। हाँ बेटा, तू हमनै चाहे बेशक जान तै मार दे, बस। मैं कोन मारूं, फिर तमनै कानून ना छोड़ै। बेटा, किसी बात करण लाग रहा सै? हम तेरे माँ बाप सां, अर तू ना, स्याणी, छोरा सही करण लाग रहा है। ले बेटा, कर दे, 112 फोन कर दे अर हमनै पकड़वा दे, क्योंकि जो हमनै गुनाह करया है ना, अरे जिसका दुख तक हम पूछ कोनी सके, उसकी सजा हमनै मिलनी चाहिए बेटा। अरे, ये तो पहला ही दुखी थी बेचारी, अर इसका दुख समझण की बजाय मैंने इसकी जान ले ली। एक लुगाई होके लुगाई के भीतर का ना समझ सकी मैं। Police station.